राम राम। श्री शंकर भगवत्पादाचार्य विरचितं श्री रामभुजंग प्रयाद स्तोत्रम्। विशुद्धं परं सच्चिदानन्दरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यम् महान्तं विभान्तं गुहान्तं गुणान्तं सुगान्धं स्वयं धाम रामं प्रपद्ये। शिवं नित्यमेकं विभुं तारकाख्यं सुखाकारमाकारशून्यं सुमान्यम् महेशं कलेशं सुरेशं परेशं निरेशं निरीशं महिषं प्रपद्ये। यथा वर्णयत्कर्णमूलेऽन्तकाले शिवो राम रामेदि रामेदि काश्याम् तदेकं परं तारकब्रह्मरूपं भजेऽहं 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 भजेऽहम्। महारत्नपीठे शुभे कल्पमूले सुखासीनमादित्यकोटिप्रकाशम् सदा जानकी लक्ष्मणोपेतमेकं सदा रामचन्द्रं भजेऽहं भजेऽहम्। क्वणरत्नमञ्जीरपादारविन्दल्लसन्मेखलाचारुपीताम्बराढ्यम् महारत्नहारोल्लसत्कौस्तुभाङ्गं नदच्चञ्चरीमञ्चरीलोलमालम् लसच्चन्द्रिकास्मेरशोणाधराभं समुद्यत्पतङ्गेन्दुकोटिप्रकाशम् नमद्ब्रह्मरुद्रादिकोटिरत्नस्फुरत्कान्तिनीराञ्जनाराधिताङ्क्रिम् पुरः प्राञ्जलीनाञ्जनेयादिभक्तान् स्वचिन्मुद्रया भद्रया बोधयन्तम् भजेऽहं भजेऽहं सदा रामचन्द्रं त्वदन्यं न मन्ये न मन्ये न मन्ये। यथा मत्समीपं कृतान्तः समेत्य प्रचण्डप्रकोपैर्बलेर्भीषयेन्माम् तथा विष्करोषि त्वदीयं स्वरूपं सदा पत्प्रणाशं सकोदन्तपानम्। निजे मानसे मन्दिरे सन्निधेहि प्रसीद प्रसीद प्रभो रामचन्द्र। सौमित्रिणा कैकेयीनन्दनेन स्वशक्त्यानुभक्त्या च संसेव्यमान स्वभक्त्याग्रगण्यः कबीशैर्महिषैरनेकैरनेकैश्च राम प्रसीद। नमस्ते नमोऽस्तीश राम प्रसीद प्रसादि प्रसादि प्रकाशं प्रभो माम्। त्वमेवासि दैवं परं मे यतेऽहं सुचैतन्यमेतत्त्वदन्यं न मन्ये। यथो भूतमेयं वियत्वायुतेजो जलोर्व्याधिकार्यं चरं चाचरं च नमः सच्चिदानन्दरूपाय तस्मै नमो देवदेवाय रामाय तुभ्यम्। नमो जानकी जीवितेशाय तुभ्यं नमः पुण्डरीकाय ताक्षाय तुभ्यम्। नमो भक्तियुक्तानुरक्ताय तुभ्यं नमः पुण्यपुञ्जैकलभ्याय तुभ्यम्। नमो वेदवेद्याय चाद्याय पुंसे नमः सुन्दरायेन्दिरावल्लभाय।
नमो विश्वकर्त्रे नमो विश्वहर्त्रे नमो विश्वभोक्त्रे नमो विश्वमात्रे नमो विश्वनेत्रे नमो विश्वजेत्रे नमो विश्वपित्रे नमो विश्वमात्रे नमस्ते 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 प्रपञ्च प्रभोग प्रयोग प्रमाण प्रवीण मदीयं मनस्त्वत्पदद्वन्द्वसेवां विधातु प्रवृत्तं सुचैतन्यसिद्ध्यै शिलाभित्वदङ्कृक्षमासङ्किरेणुप्रसादाधिचैतन्यमाधत्त राम नरस्त्वत्पदद्वन्द्वसेवाविधानात् सुचैतन्यमेतीति किञ्चित्रमत्र पवित्रं चरित्रं विचित्रं त्वदीयं नराये स्मरन्त्यन्वहन् रामचन्द्र भवन्तं भवान्तं भरन्तं भजन्तो लबन्धे कृदान्तं न पश्यन्त्यतोऽन्ते स पुण्यस्य गण्यः शरण्यो ममायन्नरो वेदयो देवचूडामणिं त्वाम् सदाकारमेकञ्चिदानन्तरूपं मनोवागगम्यं परं धाम राम प्रचण्ड प्रताप प्रभाव प्रभूत प्रभूधारि वीर प्रभो रामचन्द्र बलन्ते कदं वर्ण्यतेतीव बाले यथो गण्डिचण्डिशकोदण्डदण्डम् दशग्रीवमुग्रं सपुत्रं समित्रं सरिद्धुर्गमध्यस्तरक्षो गणेशम् भवन्तं विना रामवीरो नरो वासुरो वामरो वा जयेत्कस्त्रिलोक्याम् सदा राम रामेति रामामृदन्ते सदा राममानन्दनिष्यन्दकन्धम् पिबन्दं न मन्दं सुदन्तं हसन्दं हनूमन्दमन्दर्भजेत्तन्नितान्तम् सदा राम रामेति रामामृदन्ते सदा राममानन्दनिष्यन्दकन्दम् पिबन्नन्वहन्नन्वहन्नैव मृत्योर्बिभेमि प्रसादादसादात्तवैव असीधा समेतैरकोतन्तभूषैरसौमित्रिवन्तैरचण्डप्रधापैरलङ्केशकालैरसुग्रीवमित्रैररामाभिदैरैरलङ्कैवतैर्नः अवीरासनस्थैरचिन्मुद्रिकाढ्यैरभक्ताञ्जनेयादितत्त्वप्रकाशैरमन्तारमूलैरमन्तारमालैररामाभिधेयैरलन्तैवतेर्न असिन्धुप्रगोपैरबन्धुप्रयाणैरमन्दस्मिताढीरदण्डप्रवासैरगण्डप्रबोधैररामाभिधेयैरलन्तैवतेर्न हरे राम सीतापदे रावणारे खरारे मुरारे सुरारे परेदि लपन्दं नयन्दं सदा कालमेवं समालोकया शेषबन्धु नमस्ते सुमित्रा सुपुत्राभिवन्द्यत् नमस्ते सदा कैकेयी नन्दनेभ्य नमस्ते सदा वानराधीशवन्द्या नमस्ते नमस्ते सदा रामचन्द्र प्रसीद प्रसीद प्रचण्ड प्रधाव प्रसीद प्रसीद प्रचण्डारिकाल
പ്രസീദ പ്രസീദ പ്രഭന്നാനുകമ്പിൻ പ്രസീദ പ്രസീദ പ്രഭോ രാമചന്ദ്ര. ഭുജംഗപ്രയാധം പരം വേദസാരം മുദാ രാമചന്ദ്രസ്യ ഭക്ത്യാ ച നിത്യം. പഠൻ സന്തതം ചിന്തയൻ സ്വാന്തരംഗേ സ ഏവ സ്വയം രാമചന്ദ്രഃ സ ധന്യഃ. സ ഏവ സ്വയം രാമചന്ദ്രസ്യ ധന്യഃ. സ ഏവ സ്വയം രാമചന്ദ്രസ്യ ധന്യഃ. ഇതി ശ്രീമച്ഛങ്കരഭഗവത്പാദാചാര്യവിരചിതം ശ്രീരാമഭുജംഗപ്രയാദസ്തോത്രം സംപൂർണം.